वास्ते रा राजगद्दी और विघ्न ही तो यो है कि थारा पिताजी वो सरग धाम में सिधाग्या। इती बात कहूं भरत ने मूर्छा आ जावे और माता कौशल्या ने पतो चाले भरत आ गयो तो माता कौशल्या आप रणवासूं आवे और भरत ने समझावे, बोले बेटा ई हिसाब रा बेला ताप ना कर और भगवान राम जी ने 14 वर्ष काल पूरा हो जी और 14 वर्षां तक तू राज कर। इती बात कहता ही भरत जी महाराज ने घृणा हो जावे और माता कौशल्या के कई अनेक प्रकार री सोगनां खावे, बोले माता म्हारा भेद भेळा कोनी। अब भरत जी महाराज थोड़ो चेतो कर और आपरी माता कैकेयी ने कांई ओळबो देवे। अरे कैकेयी बाबत जनम कर डंगारा, वन में भेजूंगा लक्ष्मण राम। वन में भेजां राम माता के, वन में भेजां भगवान, वन में भेजां राम माता ये, वन में भेजां भगवान। कैकेयी भगत जुनम कर डंगरा, वन में भेजां लक्ष्मण राम। मैया भगत जुनम कर डारो, वन में भेजां श्री भगवान। आगे आगे राम चलत है, पीछे लक्ष्मण भैया। आगे आगे राम चलत है, पीछे लक्ष्मण भैया। अरे मेरी माता पीछे लक्ष्मण भैया। बीच बिचाले चलत जानकी, तीनों लोक री मैया। बीच बिचाले चलत जानकी, तीन लोक री मैया। कैकेयी भगत जुनम कर डारो, वन में भेजां लक्ष्मण राम। मैया भगत जुनम कर डारो, वन में भेजां श्री भगवान। राम बिना भाई सूनी अयोध्या, लक्ष्मण बिना ठकुरिया। राम बिना म्हारी सूनी अयोध्या, लक्ष्मण बिना ठकुरिया। अरे मेरी माता लक्ष्मण बिना ठकुरिया। सीता बिना सूनो रसोड़ो, कौन करे कचोरिया। सीता बिना सूनो रसोड़ो, कौन करे कचोरिया। कैकेयी भगत जुनम कर डारो, वन में भेजां लक्ष्मण राम। मैया भगत जुनम कर डारो, वन में भेजां श्री भगवान। सावन गरज भादवो बरसे, पवन चले पुरबैया मेरे राम। सावन गरज भादवो बरसे, पवन चले पुरबैया मेरे राम। चैत री घाट ऊपर बीज रे दो रे भैया मेरे राम। चैत री घाट ऊपर बीज रे दो रे भैया मेरे राम। कैकेयी तो जुनम कर डारो, वन में भेज रे लक्ष्मण राम। मैया तो जुनम कर डारो, वन में भेजां सीताराम। कहे भरत जी सुनो मेरी मैया, किया रे काम बुराइयां मेरे रंग। कहे भरत जी सुनो मेरी मैया, किया रे काम बुराइयां मेरे रंग। तुलसीदास भजो भगवान, कांगे बुराइयां मेरे रंग। तुलसीदास भजो भगवान, कांगे बुराइयां मेरे। मैया तूने जुलम कर डारा, वन में भेजा लक्ष्मण राम। बोलिए राम जी महाराज की। भरत जी आपरी माता ने कहे, मैया तूने बहुत जुलम कर डारा, वन में भेज्या श्री भगवान। आगे आगे राम चलते, पीछे लक्ष्मण भैया, बीच बिचाले चले जानकी, आ तीन लोक री मैया। मैया तूने बहुत जुलम कर डारा, वन में भेज्या श्री भगवान। राम बिना म्हारी सुनी अयोध्या, लक्ष्मण बिना ठकुरैया, सीता बिना सुनो रसोड़ो, अब कौन करे चतुरैया। मैया तूने बहुत जुलम कर डारा, वन में भेज्या श्री भगवान। सावन गरज भादो बरसे, पवन चले पुरवैया। भगवान राम जी ने बैसाख कृष्ण पक्ष छठ रे दिन बनवास हुयो। भरत जी महाराज आपरी माता ने के, माता, घरों कोई तिरपाल तो ले गया कोनी, किसी ओढ़ पड़ बेजे। चित्रकूट री घाट ऊपर भीजे है दोनों भैया। मैया तूने बहुत जुलम कर डारा, वन में भेज्या श्री भगवान। कहे भरत जी सुन मेरी मैया, किया काम बुरैया। तुलसीदास भजो भगवाना, कहाँ गए रघुरैया। भरत जी महाराज आपरी माता ने के बोले, माता तू तो खुशी में ही, भगवान किसी दिशा में गया है? अरे भगवान गया जकी दिशा मने बता दो, म्हारे भाई ने पाछो मनार लेर आऊं। अब भरत जी महाराज आपरे पांच संतरियां ने अयोध्या नगरी भोळाई है और भरत जी महाराज पूरी अयोध्या नगरी साथे ले और भगवान रो मिलण वास्ते चाले है। तो पहलो विश्राम भी भरत जी महाराज तमसा नदी कने लियो और दूसरो विश्राम भरत जी महाराज बड़ी गंगा री तीर माथे लियो और तीसरो प्रयाग माथे लियो और चौथो विश्राम भरद्वाज रे, बठे भरद्वाज ऋषि कने गया। भरत जी महाराज कियो, महाराज म्हारा अठे भाई आया और हूँ म्हारे भाई ने मनार पाछो लेर आऊं। तो भरद्वाज जी महाराज भरत ने कियो, भरत, इस चित्रकूट रे नीचे है भगवान राम जी। तो और भरत और भगवान रो मिलाप इस चित्रकूट पर्वत रे नीचे हुयो। और भरत भगवान रे कने 5 दिन ताईं रुक्यो। भरत बोल्यो, महाराज, मैं और शत्रुघ्न वन खंड में चला जाऊं और आप अयोध्या नगरी में जाओ, राजपाट संभालो। भगवान कहण लगे, रे भरत, बस तू जाओ और मैं जाऊं, ईं बजे म्हाने जावण दे। तो पिताजी रो आज्ञा रो वचन रो पालन भी हो जाए, म्हारा 14 वर्ष काल पूरा हो जाए। भरत कहण लाग्यो, खैर कीं कोनी महाराज, आप चले जाओ, लेकिन आपरी चरण पादुका दे दो और 14 वर्ष पूरो होण में एक दिन ते पहला आप अयोध्या नगरी में चरण नहीं टिकाया तो थे विचार किया थारो भाई भरत वो संसार में नहीं है। अब भरत जी महाराज भगवान रा चरण पादुका ले और अयोध्या नगरी में आ जावे है और शुभ मुहूर्त दिखार भगवान रा चरण पादुका सिंहासन माथे धरे है और भरत जी महाराज नंदी गांव रे में गुफा खोद और कुशा रो आसन लगार भगवान री तपस्या चालू करे है और भगवान राम जी 12 वर्ष तक भी चित्रकूट पर्वत रे नीचे रिया। तो एक दिन भगवान लक्ष्मण जी महाराज ने कहण लागी, अरे लक्ष्मण, भूमि अदावणी लगण लागी, माता री बहन री भाई री याद आवण लागी। ईं बजे आपां ई भूमि ने छोड़ दूसरे स्थान में चालां। भगवान राम जी आसोज सुदी 11 रे दिन चित्रकूट पर्वत तो दक्षिणी भारत रे सामने चालण लाग्या है। तो अनुसूया सती रे बठे भगवान राम जी गया है और कई ऋषियां रे बठे गया है और राक्षसां रो संहार करियो और नासिक हूँ उरले पासे अगस्त मुनि तपे है, भगवान अगस्त मुनि रे द्वारे गया है। तो अगस्त मुनि कने विष्णु भगवान रा धनुष दियोड़ा, बे अगस्त मुनि जी भगवान राम जी ने भेंट करिया, बोले, महाराज, ये तलवार है, तरकश है, बाण है, ले जाओ, लारों बाण काढबो करिया, परिचा माथे चाढबो करिया, थारे बाण को खोटे नहीं। अगस्त मुनि रा बाण दियोड़ा भगवान राम जी ने। भगवान राम जी अगस्त मुनि ने कियो, महाराज, पिताजी रा आज्ञा रो वचनां रो पालन करने वास्ते आया और म्हारा 12 वर्ष है जो व्यतीत हो चुक्या है, ऐसी म्हाने कोई तपोभूमि बताओ जो म्हारा 2 वर्ष व्यतीत हो जावे। अगस्त मुनि जी भगवान राम जी ने कियो, महाराज, ये पंचवटी में चले जाओ, अठे गोदावरी नदी चाले है और स्वच्छ जल है और तपोभूमि है और महाराज आपरा 2 वर्ष अठे व्यतीत करो। तो भगवान राम जी अगस्त मुनि री आज्ञा पा और 13वें वर्ष बठे चित्रकूट पंचवटी में कुटिया बनाई। तो कैसी कुटिया बनाई है? हारी ने कोटइया बणाई रे, मंडइया बणाई रे, जाय बन। भोजपत्र की बणी है कुटिया, संतन बलि बोले। भोजपत्र की बणी है कुटिया, संतन बलि बोले गई रे हरे हरे। सीता बन में बड़ी बाई सोहन मीरा जाई बन रे रामा सरे रे जाई रे जाय बन में, हारी ने कोटइया बणाई रे, मंडइया बणाई रे जाय बन। राम लक्ष्मण के जुड़े नहीं सीता बंत तन, राम लक्ष्मण के जुड़े नहीं सीता बंत तन रे हरे हरे। सोहन मीरे गोचर तरे जाई रे मिरग री खाल में रे मन, भाई बला रे रामो मेरे मन, भाई रे जाय बन में, हारी ने कोटइया बणाई रे, मंडइया बणाई रे जाय बन में। धनुष बाण दे रघुबर जाओ, सुण लक्ष्मण मेरा बाण। धनुष बाण दे रघुबर जाओ, सुण लक्ष्मण मेरा भाई रे हरे। मैं तो मीरे गोमारण जाऊं, चौकस रहना मेरा भाई बला रे रामो, भाई रे जाय बन में, हारी ने कोटइया बणाई रे, मंडइया बणाई रे जाय बन। दूर जाकर मेरे गोमार्यो, हाहाकार मत, जाकर मेरे गोमार्यो, हाहाकार मचाई रे हरे हरे। तुलसीदास भजो रे भगवान सहाय करो रे राजा रो, जाई बन रे रामा दशरथ रो, जाई रे जाय बन में, हारी ने कोटइया बणाई रे, मंडइया बणाई रे जाय बन। बोलिए राम जी महाराज की। हरि ने कुटिया बणाई जाय वन में, भोज पत्र के बणी कुटिया, चंदन बलि लगाई। सीता वन में बाड़ी बाही, सोहन मिरगो चर चर जाई, जाय वन में हरि ने कुटिया बणाई। भगवान राम जी अगस्त मुनि री आज्ञा पा'र नासिक जिले पंचवटी में कुटिया बणाई। तो कुटिया रे कुशा रे आसन माथे भगवान राम जी और सीता जी बैठा हा और लक्ष्मण जी महाराज भगवान रे पोरे माथे खड़ा। तो बठे बा रावण री बहन शूर्पणखा आई है, अति रूप धारण कर और भगवान राम जी ने कहण लगी, बोले महाराज, मने थे थारी भार्या बणा लो, अर ई वनखंड में थारी सेवा घणी करूं और कोई चीज री आपती आवण को दूं, क्यों पछे म्हारो राज रे थाने कहण वाळो कोई नहीं है। भगवान बठे कहण लगे, भाई म्हारे ते भार्या सीता जी बैठा है, अर लक्ष्मण आगे भार्या कोनी रे, ओ बणावे तो पालूं को। अब शूर्पणखा लक्ष्मण जी महाराज कने गई है और लक्ष्मण जी महाराज ने कह्यो, महाराज मने थे थारी भार्या बणा लो और ई वनखंड में थारी सेवा घणी करूं और कोई चीज री आपती आवण को दूं। लक्ष्मण जी कहण लगे, भाई मैं तो भगवान रे चरणां रो दास हूँ, अर मैं हूँ तो भार्या धार्या वाळो काम ताबे आवे कोनी, भगवान राम जी है जको भार्या बणा ले। बा बोली, भगवान राम जी तो के म्हारे एक है के भगवान राम जी कौशल्याधीश पद माथे है, अर राज रे पद माथे है, अर राजा चावे जकी स्त्री हूँ शादी कर सके, अगर दूसरो कोई दूसरे जाति हूँ शादी करे, बिने के जाति रो दोष लागे। अर राजा तो एक है, राजा रे तो दो जी तो ही घणी कीं बेज्यां कोनी। अर भगवान रे आगे तू अरदास कर, भगवान तने भार्या बणा ले, इमें कोई फर्क नहीं है। अब शूर्पणखा पाछी भगवान कने आई है और भगवान लक्ष्मण जी कही जकी बात कही है, भगवान पाछी लक्ष्मण जी साइड भेजी है। इयां करता करता शूर्पणखा ने बठे दोनों भाई पांच चार गेड़ा कटाया है। शूर्पणखा मन में विचार करियो, मठ हम पगा पूछने भाव खावण लाग गया। अब शूर्पणखा आपरो रूप धारण करियो है और सीता जी ने खावण वास्ते चाली तो भगवान राम जी लक्ष्मण ने सामने हाथ ऊंचो कर और चार आंगलियां खड़ी कर पाछो हाथ नीचो करियो। तो लक्ष्मण जी महाराज बीरो वेदांत कांई लिखिया है, चार वेद और वेदां ने कहे श्रुति और श्रुति का अर्थ है कान। हाथ ऊंचो करियो, ऊंचो है सरग, सरग ने कहवे सर्वव्योम और सर्वव्योम कहवे नाक ने। और पाछो हाथ नीचो करियो है। लक्ष्मण जी महाराज बीरो वेदांत लिखिया है कि भगवान कही रा नाक कान दोनों बाढ़। अब लक्ष्मण जी महाराज रीस बळ उठ्या है और शूर्पणखा ने बठे नाक कान दोनों बाढ़िया है। बाढ़तां ही शूर्पणखा खर कने गई है और खर ने जार कहण लगी, ई जन स्थान में दो तपसी एक नारी आईड़ा है और बे मने रूपहीन कर दी, और जिते हूँ तिन्ना रो खून नहीं पीऊँ जिते म्हारे संतुष्टि पैदा को वे। अब खर दूषण ने बुलायो है और दोनों भाइयां जन स्थान में 14,000 राक्षस भेळा किया है और भगवान रे माथे चढ़ाई करी है। तो भगवान लक्ष्मण जी महाराज ने कहण लगे, अरे लक्ष्मण, आपां राक्षसां बैर कर दियो और ओ धुंधुकार आवे, बठे राक्षस आवे और तू तो सीता जी ने ले और पर्वतां री कंदरां में चले जा, ये भाइयां हूँ हलट ले। अब लक्ष्मण जी तो भगवान री आज्ञा पा और सीता जी ने ले और पर्वतां री कंदरां में चले जावे है। अब 14,000 राक्षस भगवान हूँ युद्ध करने वास्ते आवे है। तो भगवान एक बठे माया रचाई है कि 14,000 रा 7,000 तो राम कर दिया, 7,000 बे भाई है। 14 रा 14 आपस में बठे लड़ खत्म हो जावे है। और भगवान बा खड़ा खड़ा हकीकत है जो देखे। तो रावण ने तीन महायोद्धा, अकंपन, महापारस और महोदर। तो अकंपन हकीकत देखी है और रावण कने गयो है और रावण ने जार बोल्यो, महाराज, जन स्थान में दो तपसी एक नारी आईड़ा है, बियां ने कोई जितणियो कोनी। अर बियां हूँ युद्ध करने वास्ते जावे जके ने बे पाछो आवण को दे, बोदो खेत बीज ने लेर बैठे ज्यां बठे बैठ जावे। रावण बोल्यो, रे अकंपन, थे बियां ने कोई जीतने री विधि देखी कांई? अकंपन कहे, महाराज, मैं सिर्फ जीतने री एक ही विधि देखी। बोले, कांई? बोले, बियां रे हागे स्त्री है, बापड़ी रूपवती है, कोई स्त्री ने चुरार लावे तो बे बीरे वियोग मर सके है, लेकिन युद्ध करने में आपां ने दाव बे देवे को। रावण बोल्यो, रे गुड़ दियां मरे जके ने जहर दां कियां, नारी चुराणी आपां रे डावा हाथ रो खेल। अब रावण दो खच्चर जोड़्या है और सारथी बी खच्चरां ने चलावे है और रथ आकाश रे द्वारा उड़ायो है और मारीच रे बठे रथ नीचे उतारियो है। मारीच ने कहे, ई हिसाब रो कपट खेलनो पड़ी, ई जन स्थान में दो तपसी एक नारी आईड़ा है, नारी ने छळ लाणी है। मारीच कहण लाग्यो, हमके तो हागी धणी रो नाम दियो है। रावण बोल्यो, रे मारीच, कणी थारी भी काम पड़ियो कांई? के हाँ महाराज, पड़ियो है। कठे पड़ियो हो? के विश्वामित्र यज्ञ करिया करता बी टेम हूँ और म्हारो सहभागी भाऊ यज्ञ विध्वंस करने वास्ते के बेटे म्हारे भाई साहबां ने बियां एक बाण ऊं मारियो अर मने जो ऊंधे बाण ऊं घाल र फेंक्यो, जो हूं 100 जोजन समंदर बीच जार पड़्यो पेट में को फोरी। बी टाइम तो बियांरी बाल अवस्था, घणा विद्या में प्रवीण को हा नी। आज यांरी नौजवान अवस्था है और विद्या में प्रवीण है। अर आपां दोनां ने देख ले, 10 माथा अर 20 हाथ है, बठी राख ले, मेरो नाम राम और लक्ष्मण कहवे। अर तू आयो नहीं, बठी पाछो चल्यो जा। तो मारीच एक बार रावण ने लंका साइड निकाल देवे है और सातवीं मंजिल रे माथे रावण बैठो तो बठे बा शूर्पणखा पूग जावे, माथो लोटो ज्यूं करिया। शूर्पणखा रावण ने कहे, तू म्हारो कोई राजा नहीं है। रावण बोल्यो, क्यों? बोले, जन स्थान में दो तपसी एक नारी आईड़ा है, अर बे मने रूपहीन कर दी, अर बियां ने स्त्री है बा बड़ी रूपवती है बा, हूँ थारे वास्ते लावण ने गई जण नाक कान में म्हारा बळ बड़ा आ गया। मैं तो थारे वास्ते हिसाब री देह त्यागन करां, नाक कान बड़ा ले, माथा लोटा ज्यूं करिया फिरिया, अर तू म्हारो ध्यान नहीं देन, तू म्हारो काई राजा है। अब रावण शूर्पणखा रो रूप देख्यो है और रीस आई है, अर पाछो वो रथ जोड़्यो है और मारीच रे बठे रथ नीचे उतार्यो है और मारीच ने कहे, ई हिसाब रो कपट खेलनो पड़ी, बाण जाणे कोनी। मारीच मन में विचार करियो, दुष्टी रे हाथों मरां, भगवान रे हाथों मरां, मोक्ष प्राप्ति तो हुई। अब मारीच ने रथ रे माथे चाढ़्यो है, रथ आकाश रे द्वारा उड़ायो है और जन स्थान में रथ नीचे उतार्यो है। तो सीता जी फल मूल लावण ने गियोड़ा हा, अब वो मारीच अति सोहनी सुंदर मिर्गो है जो वो बणियो है। सीता जी मन में विचार करियो, माड़ा मिर्गा घणा ही देख्या, अति सुंदर मिर्गो मैं आज ही देख्यो है। अर भगवान ने केवां हो सके पकड़ लाई, हूँ देखूं केड़ोक है, अर पकड़ाए नहीं जण मार लाणो ऋषि री खाल जो आपां कुसारे जी बिछां तो बड़ी शोभा दे। राम लक्ष्मण के जोड़ी हथाई, सीता बात चलाई। सोहन मिर्गो चर चर जाई, इण मिर्गे री खाल पिया मेरे मन भाई। जाय वन में हरिण ने कुटिया बणाई। सीता जी कहण लगी, बोले महाराज मिर्गो बड़ो सुंदर है, हो सके जिते दिन पकड़ लाया, अर पकड़ावे नहीं जण मार लाणो ऋषि री खाल जो आपां कुसारे जी बिछां तो बड़ी शोभा दे। भगवान बोले, सीते ई बात रो काई होच करियो। धनुष बाण ले रघुबर चाल्या, सुण लक्ष्मण मेरा भाई। अरे मैं तो मिर्गो मारण जाऊं, चौकसण मेरा छोटा भाई। ए लक्ष्मण, मैं तो मिर्गे री शिकार जाऊं हूँ, तो भाई सीता जी री पगे पगे ध्यान रखजो। लक्ष्मण बोले, ठीक है। अब भगवान मिर्गे री गेल दबाई है, कणी तो मिर्गो नदी दिखण लाग जा। भगवान मन में विचार करियो, पकड़ लां जिते मिर्गो दूर दिसण लाग जा, मिर्गो मिर्गां री झुंड में रळ जा। इयां करता करता भगवान ने मिर्गो काफी दूर ले जावे है। अब भगवान रीस आवे है, लारे तरकस में बाण काढ़ मिर्ग रे फटकारे है, अर फटकारते मिर्ग मारीच रो रूप धारण करे है और जचार दहाड़ मारे, हा लक्ष्मण, हा सीते। बा आवाज बठे सीता जी ने हुणीजी है। सीता जी लक्ष्मण जी महाराज के, लक्ष्मण वो मिर्गो कोनी, कपटी जी मिर्गो भगवान रो सामनो कर लियो और भगवान ने थाने याद करिया, थे जाओ जेड़ी बात करो। लक्ष्मण जी सीता जी ने कहे, माता, म्हारे भाई में कोई भीड़ घालणी है नहीं। अबार 14,000 राक्षस है, बे कीं बिगाड़ को सके, वो एक राक्षस बठे भगवान रो काई बिगाड़ सके है। इतनी बात लक्ष्मण जी सीता जी ने कही है। सीता जी लक्ष्मण जी महाराज ने कहे, हूँ तने जाणूं रे लक्ष्मण, तू मने बिड़दावे नहीं, थारे पेटे पाप लाग्यो, अर तू भरत री शिक्षा में आयोड़ो जके फर्क कोनी। भरत कियो राज माथे तो हूँ बैठ जाऊँ, भगवान ने तो वन खंड में पार कर दी, जके तू थारे भाई रे लारे को जा। ई हिसाब रा सीता जी लक्ष्मण जी महाराज ने थोक हुणाया है। और लक्ष्मण जी महाराज सीता जी आडी कार कढ़ाई, बठे माता कार न लोप्या भस्म हो जावला, और हूँ म्हारे भाई रे लारे जाऊं। अब लक्ष्मण जी महाराज भगवान रे लारे जावे है, तो काई रावण जोगी रो रूप धारण करे है, और काई सीता जी री कुटिया में लग जगवत, काई सीता जी भिक्षा घाले है। फेरी फिरंतो एक आयो रे जोगियो। राम तणो रे दरबार जी। हे मने भिक्षा रे घालो रे जानकी, संगड़ो के द्वार जी ने जाय जी। म्हारे तो मन में लक्ष्मण बसिया, राजा दशरथ घर राम हरे। राम लक्ष्मण दोनों वन में सिधाया। आडी धराय गया कार जी, किण विध भिक्षा रे घालूं रे जोगिया, किण विध भिक्षा रे घालूं रे जोगिया, लागे मने गुरां रो सराप जी। म्हारे तो मन में लक्ष्मण बसिया, राजा दशरथ घर राम हरे। कार मत राणी धर दो सिंहासन, ज्यां पर रख दो नी पाम जी, इण विध बिगी सर घालो रे जानकी, इण विध बिगी सर घालो रे जानकी, ले जाऊं पुजार पसार जी। म्हारे तो मन में लक्ष्मण बसिया, राजा दशरथ घर राम हरे। कार मत राणी धरियो सिंहासन, ज्यां पर रख दियो पाम जी, इण विध बिगी सर घाली है जानकी, इण विध बिगी सर घाली है जानकी, ले रे घोड़ी में बैठा जी। म्हारे तो मन में लक्ष्मण बसिया, राजा दशरथ घर राम हरे। धीरे धीरे चालो रे जोगिया, कोई नहीं आवे म्हारे लार जी। राम लक्ष्मण दोनों वन में सिधाया, आगे जमाय गया तार जी। म्हारे तो मन में लक्ष्मण बसिया, राजा दशरथ घर राम हरे। सीटू घड़ाऊं रानी रतन मुंदड़ो, गल मोत्यां रो रे हार जी, बाय चिराऊं थारे सोवन चूड़लो, घड़ी एक राम ने विसार जी। म्हारे तो मन में लक्ष्मण बसिया, राजा दशरथ घर राम हरे। बाळूं रे जाणू थारो रतन मुंदड़ो, कटक तोड़ूं रे हार जी, सेला पछाड़ूं थारो सोवन चूड़लो, राम जस रे घर ठार नहीं। म्हारे तो मन में लक्ष्मण बसिया, राजा दशरथ घर राम हरे। सीता ने रावण हर ले गयो, ओ श्रीलंका रो नाथ जी। तुलसी रे दास भजो भगवाना, तुलसी रे दास भजो भगवाना, पत सीता री राख जी। म्हारे तो मन में लक्ष्मण बसिया, राजा दशरथ घर राम हरे। बोले राम जी महाराज की।